नमस्ते प्रणाम भाई लोग। हम मनीष प्रताप। भाई लोग रउआ लोग वीडियो कोहिनूर ब्रांड चैनल पे देखत जा। भाई लोग पवन भैया के तीसरा छठ के गीत आवता पवन सिंह ऑफिशियल चैनल से कि जवन चैनल पवन भैया के चैनल है वो छठ गीत के नाम है होखी सहैया हे छठी मैया। तो भाई लोग हमरा लागता कि वीडियो बना के डालत पवन भैया के चैनल से पवन भैया के तीसरा छठ के गीत अपलोड हो जाई। तो भाई लोग हम ये कहम कि पवन भैया के जैसे वो दोनों छठ के गीत के वो लोग प्यार और आशीर्वाद देनी जा कि इंडिया में यूट्यूब पे वर्ल्ड में यूट्यूब पे सबसे नंबर 1 2 पे 1 पे ट्रेंड करता, वैसा ही इहो गाना जौन आवता होखी सहैया हे छठी मैया पवन सिंह ऑफिशियल चैनल से, तो इहो गाना इतिहास बना देवे। और हमरा तो लागते बा और लागता का हमेशा लागेला कि दुर्गा पूजा होके चाहे छठ होके कोनो चीज होके अगर जब तक पवन सिंह के गाना ना आवेला तब तक लागेला कि अभी तक पर्व ना आयल। तो भाई लोग हम इहे कहम कि रउआ लोग पवन भैया के तीसरा जौन गाना आवता होखी सहैया हे छठी मैया, तो रउआ लोग यो सॉन्ग के इतना प्यार और आशीर्वाद दी जा कि ई सॉन्ग इतिहास बना देवे। काहे से कि इस सॉन्ग के नाम से लागता कि खाटी मिट्टी में के ई गाना होखी सहैया हे छठी मैया। तो भाई लोग रउआ लोग ई गाना आवता 7 बजे ई गाना पवन सिंह ऑफिशियल चैनल से रिलीज हो जाई। तो भाई लोग हम ये कहम कि जैसे ही पवन भैया की गाना आवता चाहे आ गई बा हमारे वीडियो बना के डालत तो रउआ लोग इतना प्यार और आशीर्वाद दी जा कि गाना इतिहास बना देवे, रिकॉर्ड बना देवे। काहे से कि पवन भैया के गाना है और बिना पवन भैया के गाना आइले कोनो पर्व ना लागेला कि पर्व आ गइल बा। जैसा ही गाना आवेला बस लागेला कि पर्व आ गइल, दुर्गा पूजा आ गइल चाहे छठ आ गइल। तो ये चलते बहुत लोग पवन भैया के गाना के इंतजार करेला। तो भाई लोग हम इहे कहम कि रउआ लोग पवन भैया के जैसा हमेशा भर भर के प्यार और आशीर्वाद देवेली जा वैसे ही हमेशा देते रहम जा। तो भाई लोग वीडियो जेकरा जेकरा अच्छा लगे तो लाइक करी, शेयर करी और चैनल के सब्सक्राइब करी ना भूली। और भाई लोग पवन भैया के जैसे हमेशा रउआ लोग प्यार और आशीर्वाद भर भर के दे ली जा ऐसा ही हमेशा देते रही जा। हर पर्व में, हर फंक्शन में, हर पार्टी में हमेशा पवन भैया के इतना प्यार और आशीर्वाद दी जा कि रिकॉर्ड पे रिकॉर्ड हमेशा रिकॉर्ड बनावत रहस। तो भाई लोग जय हिंद, जय भारत, जय भोजपुरी।